देख ABAC के अबैक, अबैक माने का होला चकित। और अगर तोरा सामने कोनो भूत आ जाए तो तू का हो जीबे, चकित हो जीबे। का हो जीबे, चकित हो जीबे। बैक, बैक माने का होला पीछे। तो पीछे के चीज आइल, भूत आइल तो का हो जीबे, चकित हो जीबे। माने भौचा का हो जीबे, हैरान हो जीबे, ठीक बा। तो हो गइल अबैक, अबैक माने चकित, ठीक बा। अबैकस, ABACUS, अबैकस, अबैकस माने का होला गिन तारा। तो मान के चल तोरा बक्सा में, ध्यान दिए, तोरा बक्सा में अगर कहू रखले हुई पैसा तो का करबे, वो बक्सा में से निकलबे पैसा आ का करबे, गिनबे कि कितना पैसा बा। अबैकस, अबैकस माने होखेला गिन तारा। पैसा निकलबे बक्सा में से आ ओकरा गिनबे। ABANDON, अबैंडन, ठीक बा। अबैंडन तो मोटू पतलू में डॉन जो रहे ओकरा के बैन कर दिहल गई रहे। बैन कर दिहल गई के मतलब, बैन कर दिहल गई रहे केकरा के, डॉन के। तोरा एक बार फिर से दिखा देता नहीं, बैन है तो लिखल बा बैन डॉन, डॉन के का कर दिहल गई रहे, बैन कर दिहल गई रहे। क्या होता रहे, बहिष्कार हो जाता रहे। जॉन द डॉन जो रहे ओकरा का हो गई रहे, बहिष्कार हो जाता रहे। तो अबैंडन, ठीक बा। अबेस, अबेस माने होला नीचे दिखाना। का होखेला अबेस माने का कहला, नीचे दिखाना। तो जब जे अदितवा बा ना हमनी के घरे एगो, तब का करला अपन डीजे बनावत रहे, ओकर बेस देखत रहेला, ठीक बा। और ओकर जब वो खाली उहे सब करत रही, बेस देखत रही जी अपन डीजे के, तो उ का हो जी, पढ़ाई में नीचे गिर जाई। यही वजह से एकरा हो गइल अबेस। अबेस मतलब का होखेला नीचे दिखाना, अबेस, ठीक बा। बैबल, बैबल माने होला बक बक कइल, ठीक बा। तो बक बक बैबल तो ना के भचा भचा ज़्यादा कइला पर का बलबलाइल बड़े रे, केहू ना कहला का बलबला कइले बड़े। तो बैबल, बैबल माने का होखेला बक बक कइल, ठीक बा। बैब, बैब माने होखेला छोटा बच्चा, ठीक बा। तो छोटा बच्चा के बैब चाहे बेबी कहे नहीं जा, तो ओकर मतलब तो बच्चा होखबे करला। देख तो ई तो जानते बड़े। कैब, कैब माने होना चालक कक्ष। तो कैब, कैब के मतलब का होला, जौन स्टेशन पे रहेली सन गाड़ी, कैब होखेली सन, ठीक बा। स्टेशन पर देखेलिस कि पैसा लिया सन, तुरंत कहाँ पहुँचेगा बा, तुरंत तारा मतलब पहुँचा दिया सन, तो होखेला कैब। तो कैब का होखेला स्टेशन पे खड़ा रहेला, तो उहे होखेला चालक। ओकरा में चालक के क्या कहला, जे चलावेला। तो जब कैब के उ चलेबे ना करी तो कैसे काम चली, तो उहे कैब माने होला चालक कक्ष, ठीक बा। कैबरेट लिखल बा, टी ओकरा में ना पढ़ाला, कैबरे पढ़ाला, ठीक बा। तो कैबरे माने होखेला मनोरंजन। और अगर मान के चल तू कैब कइले बड़े और ओकर रेट सही ना देबे, कैब रेट, तो कैब के रेट सही ना देबे तो का होई, तोरा मनोरंजन बढ़िया से ना होई। यही से कैब के रेट देबे तो बहुत अच्छा से मनोरंजन करबे। तो एकरे हो गइल कैब रेट, ठीक बा। अब अगर ते इधर लिखल बा डैब, डैब मतलब होला थपथपाना। और अगर तू अपना पेट पे थप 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 मरबे ना तो डब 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 बाजेला, ठीक बा। तो बाजेला कि ना बाजेला, हमने की छोटी छोटी कहीं तो ऐसे पेट उगाड़ लेते हैं, थप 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 करते हैं तो डब डब बाजत ले में से। तो वे डैब, डैब मतलब का होखेला थपथपाना। डैबल, डैबल माने होला हल्की फुल्की रुचि, मतलब कोनो चीज़ में हल्का फुल्का इंटरेस्ट लियल, कोनो चीज़ में मतलब हल्का फुल्का मजा आइल, ठीक बा। तो ओकरा में वो काम करे के में मन लागल, ठीक बा। तो ओकरा के कैसे कहले, अगर डबल काम करबे तो डबल काम करबे तो तनिए तनी उ होखेला, कोनो डबल काम रही तो उ तनिए तनी कर पेबे, ओकरा से ज़्यादा ना कर पेबे। डैबल, डैबल मतलब हल्की फुल्की रुचि, ठीक बा। तो याद हो जाना चाहिए अगला बार।